सबके कहवा बा कॉलेज। ए बाबा इन्हन में लीकेज बा। मिजाज में रंगीलापन और दिमाग में कमीनापन बा। पटना में पटलू, पटना में सटलू, मुजफ्फरपुर में चानी कटलू, दुनिया के बटलू, हमारा के डटलू, ठीक ना होई। माई बाप के पता नहीं के नाजायज औलाद। बस बाबूजी बस। अरे हम कौनो सड़क में पड़े लवारिस लौंडा नहीं खे। हमारी इज्जत गद्दारी के लिए बारे तो करे साथी गद्दारी जौन कर्म करे साथे के लिए बारे साला धरती पे क्यों ना कर सकेला। गजरा मोहब्बत वाला ठाकुर जगत नारायण सिंह नाम बा हमार। कली चुकी बाप के कहानी तो इतिहास पर आई बाबूजी कि अगर बाप जमीन जायदाद के लालच अपन बेटा के बलि चढ़ा छिले। अरे धिक्कार बाईसन बाप पर ये अपन बुढ़ापा बचावे खातिर अपन बेटा के जिंदगी दांव पे लगा रहल बा, ओकरा से बाप करवा रहल बा। आज तक तू लोग अभय सिंह के प्यार देख ले बाड़े, अब अभय सिंह के नफरत देख लो।